अरे तगाजे तै आ जा, इब तो पंछी फंस रहा है। अरे आण लाग रहा सै, थ्यावस कर ले। सुनो। ठीक सै, काट। मन्नै कहूँ थी एक बार है ना, मन्नै उठै उसकै सिलाई आले कै जाणा, एक बार छोड़ दे जांदे जांदे। तेरे दिमाग में खराबी सै के, हैं? जिद फोन आ रहा सै अर मैं घर तै बाहर नै जाण लाग रहा सूं, अर तू मन्नै टोकण लाग रही सै, के चाहवै है? तो यार मैं कोई दूसरी थोड़ी ना हूँ, थारी घर आली हूँ। फेर दूसरी सै, मैं किसे काम खातर जांदा हूँ, के करण खातर जाण लाग रहा सूं, वो काम कैंसिल हो गया तो? तो मैं तो गेला ही जाण की कहूँ थी, राह में छोड़ देंदे, मारो क्यों हो? तू गेला जागी, गेला वो जागा जो मेरे बराबर का होगा, ठीक है? जिंदगी भर साथ चालण के वचन निभा राखे हैं मन्नै। ये तो बात सिर्फ बाहर जाण की थी, इसमें भी बरोबरी दिखाओगे के? और जब मैं थारी घरआली बन गई, थारी लुगाई हूँ, थारी धर्मपत्नी हूँ, तो इसमें के बराबरी और के ना बराबरी? धर्मपत्नी सै घर नै, बाहर नै नहीं, ठीक सै? घर तै बाहर नै तू पां अड़ाओगी तो पिट जाएगी, समझ लिए अपणे आप नै, अर नहीं टोकेगी। माँ, राह चालदे नै टोकण लाग रही सै, इस लुगाई कै समझ में कोनी आंदी। तेरे तै कितनी बार समझा राखी सै, आराम तै घर नै बैठ्या हो जिद बात करया कर, राह चालदे नै ना टोक्या कर मन्नै। अरे बेटा, गरम तो घर नै भी बिजी रहो। चुप। बेटी, जा बेटा, जा तू। माँ, समझा दे इसनै। समझा दी। किस तै कुकर, किस तरीके लहजा में बात करी जाया करै। जा बेटा। बेशरम जमा हो रही सै। क्यों माथा मारती बेटी? तो माँ न्यू थोड़ी ना होया करै। अर न्यू कहा करै, अगर कोई किसी नै गलत बोलै ना, वो अशुभ होया करै। अर मैं तो इनकी खुद की लुगाई हूँ, के मन्नै बोलण का अधिकार कोनी? बेटी, तन्नै बेरा है, ये तीनों बाबू बेटा किसे गरम दिमाग के। जब मेरी नहीं चाली आज तक, तो तेरी के चालै थी? हमनै तो रोटी पोणी है अर झाड़ू पोछा करणा है, घर की चार दीवारी में कैद रहणा बेटी। मन्नै मान लिया माँ कि हमनै झाड़ू पोछा करणा, रोटी पोणी है, मैं इस तै ऊपर भी ना उठणा चाहती, लेकिन मैं सिर्फ इतना चाहूँ माँ कि जब मेरी बारी आवै तो मन्नै वो टाइम तो अपणा पूरा मिलै। कोई बात ना, सारे काम सही होंगे, तू मन छोटा ना करै, आ जाएगा। आड़ै तै गया होगा, फेर ले जाएगा। के जाणा तो ना, नहीं, मैं ले चालूंगी। ठीक सै। बेटी, के करूं, जब मैं किते बाहर लिकड़ के नहीं गई, झूठा दिलासा देण में के धरया? कद लग दाब के राखूंगी? आज की बात कोनी, ये बहू कदे आई थी जिद तै पाछै, कदे घूमण गई ना, बाजार में गई ना, कदे हंसी खेली ना, कदे खेली खाई ना। चुप हो जा बेटा, बस इब तो पूंच ही गए। मेरी गैल यो भी दुखी हो रहा है। माँ होती तो उसकै नै छोड़े ना आती, पर वा भी निकल गई। बाबू! छोरे का फोन कोनी मिलदा, बेरा कोनी के हो रह्या सै, अर सवेर का ना घर नै आया सै। हे भगवान, कड़ै चल्या गया इसा? बाट देखी किम्मी कोनी हो, जाके छोरा टोहणा पड़ेगा। चाल चंद्रभान, देख ले, बेरा कोनी कदे किम्मी हो जा छोरे कै। आ जाओ, रोटी खा लो। बेटी, किसी रोटी खाणी सै, ले सामान तार दे उरै। अमित का किमे बेरा लाग्या के नहीं, नू बता पहली। ना बाबू। अरे वो अड़े ना आया वो? कोनी आया बेटी, अर ना उसका फोन मिलदा। अर देख, दिन छिपण नै गया, सवेर का गायब हो रह्या सै। फोन भी ना मिलता? हाँ। फिर बाबू, यो काम जरूरी था, वो टोहणा जरूरी था, पहले ना आ सको थे। नू करो, चालो, मैं यो छोरा किसी नै पकड़ा दूँ हूँ अर माँ नै भी गेले लेके चालांगे। चाल बेटी, मन्नै तो नू लागै छोरा गायब कर दिया लागै है। हे भगवान, लक्खी और के काम पावेंगे सारे, और कोई कोनी। चाल बेटी, तावली तावली चाल। आ जाओ बाबू। दीपक है। हाँ बाबू। जान तै मारणा मेरा साला, छोड़ना नहीं है। कोनी छोड़ना, टेंशन ना ले बाबू। हाथ जे बंध्या सै, अर वो तो बढ़िया हो गया। इन्हें फोन कर दिया मेरे धोरै। हैं? अरे मैं फोन नहीं करूँ ना, लिकड़ जा। अरे लिकड़न कोनी दे है। हाँ। अरे नीचे तो बोनट तै बड़ेगा, आराम से। ऊपर तै म्हारी मार तै। देखिए तू तो। गाड़ी का रंग उतरण लाग रहा है, स्क्रैच लागण लाग रहे ना बेटा, ये तेरे बाप तै पूरी करी जाएगी। हाँ, छोड़ दांगे। छोड़ दो। अरे छोड़ दांगे, सारे काम करांगे, तन्नै टेंशन ना ले। मार के छोड़ दांगे हरामजादे नै। हाँ, बता किसा लागे सै इबे, हैं? म्हारे तै दुश्मनी लेणा। के कहा करै बाबू, खंड की धार सै? हाँ। हाँ, खंड की धार सै। अपने बावला। एक को करके सोइयो। तन्ने छोड़ां के? बाबू, अपना कमरा कोन्या, और कमरे धोरै ले चालिए, ठीक सै ना? हैं? ये बोले, बोले, उस दिन बोला था, नुए तेरा भाई मारा था। अरे नुए तन्ने मारेंगे। हाँ। देख, छोड़ दे, कुछ कोनी। तेरी खातर तो लाकड़ी तैयार हो रही है, इन सरियां में बाळांगे तन्ने, टेंशन ना ले। अरे हमने क्यां नै बाळना साला, आपां फूक देंगे ठा कै। अरे एक काम तो सै, कीड़े मकोड़े खाएंगे, वो अच्छा सै। दीपक है। हाँ? मैं तो न्यू कहूँ, इन्हें टायर तले दे दे, एक्सीडेंट का केस बनेगा, किसे नै बेरा भी कोनी लागै। अरे इसमें भी तू एक्सीडेंट दिखा सकै है, दिखाणा चाहो तो कुएं के म्हां गेर देंगे, बता। न्यू लागेगा, खुद खुशी करी है। रुक जा, कर देगा, नू कोनी जाया जा, बावळा। हैं? बाबू, कमरा के आगे तो नूना बोड़ दिए सीधा। हाँ। ठीक सै, फिर बेरा पाटेगा ही ना। हाँ। साल में कई दिन हो गए थे ना तो। हाँ। ले बाबू, दाब के लिए नूना, जाण दे। हाँ। इंजन की गरमाहट लागती होगी के मैं? बीच में चल बाबू, बीच में। एक तो राउंड दिखा दे बाबू। आराम तै चल दे, कोई दिक्कत कोनी है। छोड़ दो। बोले, छोड़ांगे, छोड़ांगे, थ्यावस कर ले, तो सारा काम करांगे तेरा तो। क्यों भड़क ले रहा सै? हैं? और भी किमे करवाणा है के? रोक ले बाबू रे। हाँ, पूरे रोक। छोड़ांगे, शांति तो करे। दीपक, खोल इसने। खोल आगे तै। अच्छा। अरे, फेर आओगा के? हैं? फेर अंडी पाकोगे? बोले, ये किल्ले थे ना? ये किल्ले थे ना? ये किल्ले थे ना? बोले, किल्ले ये थे ना? हैं? इन्ने किल्ल्यां खातर तो मरोड़ कर रहा था, मरोड़ कर रहा था ना? डट जा बाबू, फोन भी ले रहा ना गोद में, पहले इसका फोन ना बंद करण दे। हाँ। देखो लोकेशन ना। अरे, तन्ने बेरा है, इन किल्ल्यां खातर थारे कितने की जान ले ली हमने, अर लेण लाग रहे हाँ। अरे वो बेरा कोनी कित्ते ताईं ली जागी अर किस किस की जान ली जागी। मार सिरे का, जब ताईं दीपक यो आरे आरे करणा बंद हो जा नी, इतना मार। बोले। दीपक है, रुको रुको, मारो ना। देख, बाकी कर रही। साले ने उसका बांध दो, मकोड़े छेड़ दो। सही कहा बाबू, आपे मर जाएगा। आपे मर जाएगा। पकड़ इसके। अरे घसड़ा के ले चलो सुथरे ने। ले चलो। बाबा आवे कोन्या, बाबा तो उड़ेगा, जित मकोड़े। वो रे आ। हाँ? वो रे आ। वो रे आ रे। अमित है। अमित है। बेटा। अमित है। अमित है। यो कौन बांध गया? ओए। ओए। अमित। अमित है। बेटा। अमित। किसने करे ये हाल? अमित। हाँ। तू ठीक तो है ना? मेरा बेटा। बेटा। हाँ। यो कौन बांध गया तन्ने उरे? अरे। अरे, लाग रही है तेरे तो। अमित रे। किसने मारी? किस? बता। क्यों कराया? बता मेरा बेटा। लक्की बाबू। हाँ? लक्की। मन्ने बेरा था, मन्ने बेरा था। वो छोरे ने कोनी छोड़। बाबू, दोनों के गलत। अरे उसका हमने के ठा राख्या है? जीण कोन देंदा। ए बेटा, मेरी बात सुन, गाम छोड़ दो। मेरा एक बेटा गया, मैं दूसरे ने कोनी खोणा चाहूँ, कोनी खोणा चाहूँ। और जो दूसरा भी चला गया, तो मैं फिर धणी ने कोनी खोणा चाहूँ रे। ये कोनी छोड़े। स्याणी। म्हारे बालकां ने म्हारे खेतां में दाबेंगे। ना, नू किस तरह गाम छोड़ दिया? हमने बिना बालकां का करेंगे। अरे जमीन अपनी अठ है, हैं, इस जमीन में कमा के खावां, और किते चले गए तो खाण ने करता होगा। बाबू। बेटा, बेटा। लेके चलो घरां। पानी प्या दो इसने। पानी, देख, काई बोल, चल। बेटा, हिम्मत कर। खड़ा ले। खड़ा। यार, नहीं। तोड़ दिया छोरा। जमा। तोड़ दिया मेरा बेटा। देख किस तरह भूंडी ढाल मारी है। चलो। बेरा कोनी के करके छोड़ेंगे। आराम से चल। अरे, आज तो बेटा घणी मार राखी छोरे के जानी। चल ले, कौन जा इस पा। ए बेटी, तू देख अंधा है। तू देख अंधा। मेरे बेटे ने अरे। बचा लो रे कोए, के गाम में कोए कोन्या हमने बचाणिया? गरीब का जानी कोए कोनी हुंदा। के हमने कोए ना बचा सके? क्यों, उनकी तो पुलिस होगी, उन पर रुपये हो गए, अपनी कोई कोनी सुना। बेटा, आराम तै। आराम तै रे मेरे चांद, आराम तै रे बेटा। एकले ना जाओ कित्ते, कित्ते ना जाओ। ओ माँ, काम करां के ना करां? माँ, धमकी दे मैं। फिर खावां के, के जे तुम्हारे माँ, निकले तो? माणस ना रहेंगे तो के करोगी काम का? अरे, 24 घंटे भीतर बड़ के घेरा आ जा सै। महारानी, अरे सुणती नी, सुणती नी के तन्नै? मैं ड्यूटी पर आ लिया, तू इब ती पड़ी, सोण का टाइम है यो। फिर यो कौन सा तरीका है जगाण का? आराम तै ही बोल्या था मैं, तेरे कानां में जू कोनी रहेंगी। कौन सा तरीका है? अरे मैं तन्नै तरीके बताऊंगा के? तो फिर आराम तै बैठ के बात कर लियो। खड़ी हो। नु टांडण क्या? खड़ी हो। तो हो जाऊंगी खड़ी। खड़ी हो। क्यों बेरा तन्नै कौन हूँ मैं? पर बात क्या होगी? आयो तो बैठ जाओ, चाय बना दूंगी, पाणी ला दूंगी। चाय पिया करूँ मैं? पिया करूँ चाय मैं? ना, चाय तो ना पिया करो, पर हाँ। क्या पर? 1000 बार तेरे तै न्यू कह रखी है कि जिस टाइम पे मैं ड्यूटी पै आऊँ ना, मन्नै जागती पाणी चाहिए। तन्नै कोई फिक्र है कोनी? वो बस बाट देख्या कर मेरी। आगे तो ध्यान रखूंगी। घर का काम खत्म हो गया था तो मैंने सोचू थी भाई सोया था तो सो। मेरा इंतजार करना भी खत्म हो गया के? अक मेरा मान लिया तन्नै? आगे तो ध्यान रखूंगी मैं, आगे तो कोई गलती ना करूँ। आज बस आज माफ कर दो। अच्छा, आज जिसका एनकाउंटर करके आया हूँ ना, वो भी न्यू हाथ जोड़ा था, न्यू कहता आज, आज माफ कर दो। पर मन्नै बेरा के करा, माथे में गोली मारी। लिकड़ जा। वो पाणी ले आऊं पहले? हाँ। आगे तै के करेगी? बाट देखेगी मेरी। बाट देखदी पाऊंगी। मन्नै सूती नहीं पाओगी। ना तो के करूंगा? के करूंगा? मैं बाट देखदी पाऊंगी। आगे तै इसी गलती का मौका ना दूं। पाँ की जूती है तू। सही हो गया साला का। ओ, के है? के था? खड़ी हो। पूरा बैठण की ना कही तेरे तै? हैं? अपनी औकात में रहा करे, अपनी जगह ना भूल्या मत करे। अड़ै पड़ जा। लेगी एक दिन के मना को सर पर बैठण ना हो जाएगी। बोल गई थी स्याणा, मैं तो न्यू पूछू थी, थम कड़ै गए थे? ना बालक थे घरां, ना थम थे। बताऊं कित गए थे? पर तन्नै बताण का फायदा भी के है? ना तो तन्नै खुशी का बेरा, ना तन्नै गम का, हैं? फिर भी ले तेरी जानकारी खातर बता दूं। हम गए थे दादा लाई दुश्मनी निभाण। दुश्मनी निभाण? हाँ, चंद्रपाल है, एक तो उसके खा गया, खा गए ना एक नै, और दूसरे नै खाण की तैयारी चल रही है। स्याणा, या तो गलत बात है ना थारी। पूरी तो सुण ले बात है। सरपंच बण के गलत सही का फैसला तू करेगी कि मैं? मैं फैसला ना करदी। फिर तन्नै के बेरा के होया है? चंद्रपाल के छोटे छोरे के रांगड़ तोड़ के आए हाँ, आगे तो गलती ना करेगा। गरीब आदमी है वह, और गरीब आदमी आगे खड़ा हो ना, तो न्यू कहा करे स्याणा, आगे खड़े न तो शेर भी ना खावे, पर थारा दया तो कोई नहीं। गरीब हो ना गरीब हो, उननै अमीरां की चप्पल नहीं पहरनी चाहिए, और वह अमीरां की चप्पल पहरण की सोचा है, तो खाल तो उतरनी लाजमी है ना। स्याणा, एक बात का भी बेरा होगा, जो गरीब हो है, वो अमीर का जूठा कूठा खा के उसके टुकड़ियां पे ही पड़्या करे, पर थमने यह बात कौन समझावे? जूठा कूठा खा के गुजारा करे ना, पूरा ताई तो बात सही है, पर वो तो सरासर हमारे टुकड़ियां पे पड़न की सोचे है, या बात हजम कोन्या हो। स्याणा, वो आपका करके खावे हैं, थारे के वो आगे का खावे हैं। करके नहीं, चंद्रपाल का वंश नहीं मेट दिया ना, तो मैं भी असली लखी नहीं। स्याणा, मैं तो इस बात नै अच्छी नहीं मानती। एक छोरा तो मार दिया तुमने, दूसरा सै उसके सारा वो चंद्रपाल अपना टाइम पास करे है। कर लेण दो, क्यों किसे गरीब की आत्मा दुखाओ हो? मान लिया छोरा नौकरी लाग रहा है, घर की सरकार है। के बोली? के दूसरे ने तलोगे? फिर बोलिए भाई, फिर बोलिए। दूसरे ने तलन की बात नहीं है, मैं तन्ने भी मार दूंगा, समझ गई? राणा, मतलब सही है। घणी मेर आवे ने, उनका कर दूंगा, याद राखिए। ले है, के लागे तेरा वो, हैं? अक के मल्हार सा तन्ने उसते है, अक उसने तेरे ते है? तेरी नीत तो ना डेगरी है, बता दिए, अपने सड़ा आली ने खा जाऊंगा काची ने। किसी बात करो, मैं तो न्यू कहूँ। बात कोन्या, शिक्षा तो न्यू देण लाग रही है, हैं? जणु गांव की सरपंच और जिले की मालिक तू ही हो। क्या सही गलत बताओगे हमने? खड़ी हो ले उरे ते। हम तो इसे काम करके दिवाली सी मनावां हां। अरे या रोण लाग री, इसकी मौसी का छोरा है। यो दुखै कोन्या है घेटवा, दाऊं बेचूंगा ना घेटी, जब आंख दीदे बाहर आओगे। मैं तो न्यू कहूँ, दिवाली काली भी हो जाया करे ना। तू करेगी के काली दिवाली, हैं? और तू इन्ने बचवा के मानेगी? यो फालतू बोलण की बजाय है ना, किमे हलवा हलवा बना ले, मर ले रसोई में ने। इस थोबड़ा में तो बढ़िया नहीं बोल्या जा ना, तो घटिया ही मत ना बोल्या करे ना, किसे दिन कटवा लेगी इस जबान ने। उनका इलाज करने तै पहले तेरा करना पड़ जाएगा। अमित। हाँ माँ। मेरे बेटा, छोड़ दो इस धरती ने। अरे गाम की धरती बेच के तो दूसरे गाम में ली थी। मखा आड़े है ना, म्हारे तो लड़ाई बड़ाई ना हो किसे गेल्या। दूसरे गाम में कम से कम शर्म तो रहेगी। अरे बूढ़े भी चैन कोन्या रहे हमने। अर जतरा किमे हो जाता, मैं क्यां के लागूं? अरे माँ, तू क्यों न्यू करण लाग रही? किमे कोनी होवे। अर न्यू क्यूकर बेच देंगे जमीन ने, कित जावांगे फिर हम? या ही तो बात सै ना, कित जाओगे? जब तम ना रहोगे तो जमीन का के करोगे रे? कदे सोची है? किमे कोनी हो माँ, ना डरे तू। होया कोन्या, अरे हम तो बैठे हां। बड़ा भाई गया तेरा, तेरे किमे हो जाएगा? रह गया तेरा बूढ़ा बाप। अर भाई, एक लहू की बूंद है, कोन छोड़े इसने भी। के बेरा कित ले जाकर न कित फेंकेंगे वो छोरे ने। म्हारी कन लगा लो तम। माँ, तू उल्टी ना सोचे, तू क्यों उल्टी सोचण लाग रही है? न्यू कहते कुछ कोनी हो इसा। हमने तो न्यू भी ना सोची थी बेटा, अक वो तने ले जाकर न्यू बांध देंगे। आदमी की सारी सोची ओड़ थोड़ी ना हुआ है। सोचां तो फिर हम भी के के हां, पर हम जवाब ना दे सकते बेटा। हम गरीब सां, वो साहूकार हैं, म्हारे का हाथ भी कोना धोंते। मेरे मरवाण ने बेटे कोना, मेरा तो एक रह रहा बस। मैं चाहूँ मेरा बेटा म्हारी सेवा करण ने पड़े। माँ, तू रोण क्यों लागी? तू टेंशन ना ले, ये परमात्मा जब चोट मारेगा ना, जब उन्हें के लगेगी, गलत काम वे करे हैं। भाई। हमने कोई गलत काम ना करया माँ। परमात्मा की चोट देखण ते हम बचां कोन्या। जो यो हिसाब रहा ना, तो चिंता ना कर, इस घर में काग बोलेंगे। क्यों बोलेंगे माँ? वा खेती है, वा न्यू पड़ी रहेगी, उसने वे बरतेंगे जो म्हारी गेला लड़न लाग रहे बेटा। बुरी चीज ते जितने दूर ते लिकड़ जाओगे ना, फायदे में रहोगे। तन्ने माँ सुनी कोनी, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। उनका नंबर भी आओ। म्हारी गेला कोन्या भगवान। तो मान इस बात ने, म्हारी गेला कोन्या भगवान। होता तो मेरा बड़ा बेटा जिंदा रोवो ना फिर माँ, ठीक सै तो फिर तू कहेगी न्यू कर लेंगे। तू रोवे क्यों लाग रही है? चुप हो। रोऊं मैं न्यू, मेरे बाळकां का के हो गया? किमे कोनी हो माँ, तू चुप हो जा, कुछ भी कोनी हो। ठीक सै, चाल पड़ांगे, आड़े ते बाहर चाल पड़ांगे, ठीक सै। उसका ध्यान रखा करो छोरे का। यार, मैं बहू ने भी समझाऊंगी। बेबे। मत भेजा करो माँ इब स्कूल में। सै आराम के? गोली ले लिए भाई वो। भाई कित सै? सोवे है। अच्छा, फिर ठीक सै। भाभी, आराम तै जाइयो देख के ना। ठीक सै देवर। ले स्याणी, अब चुन ल्या, डांगरां के मिला के अर धार काढ़ ल्या। लिया ना एक बार भाज के, मैं इतना चढ़ूंगी, उतरूंगी, इतना तो तू भाज के ले आओगा। ले आऊंगा। तेरा के ज्ञान सै भाई, न्यू सै, इसने स्याणी दूध में थोड़ी हल्दी गेर के न प्या दिए और इसका थोड़ा तेल लगा दिए, तो तावला ठीक हो जाएगा। हल्दी वा मियाँ ले आइए, पाइया क हल्दी ले आइए, वा रगड़ लेंगे, उससे तावला असर होगा। सारा ठोक रख्या है। ठोक के गुम चोट मार रखी सै, बेरा कोन कड़े कड़े लागी सै। और स्याणी एक काम करिए, तू सुन। हाँ। यो धार आला तो तू करिए। अच्छा। मैं तो जाऊंगा थाना में, न्यू के पार पड़े सै। थाना में? हाँ। इब किसका के हो गया? अरे इसके मारी, अरे आप ही घर ना चुपचाप बैठे, न्यू तो तड़के ही जान ते ही मार देंगे। ओ स्याणा, हमने कित्ते थाने तहसील में कोन्या जाणे, ठीक सै? अपणे घरां रहो, किसे तै कोई दुश्मनी मोल ना लेणी हमने। तू थाना में पहुंचेगा और वह फिर म्हारे बाळकां तै ही पहुंचेंगे। अरे न्यू थोड़ी होया करे सै, यो एकला पुलिस में कोनी, इसते बड़े अफसर भी बैठे सै, हर कोई न कोई तो अपनी भी सुनेगा। कौन सुनेगा? हुलिया देख। अरे किसे ने तो दया आवेगी। बाबू, कोई कोन सुणे अपने गरीबां की, रहण दे, किमे हो गया तो हो गया, हो जाएगा आराम मेरे, मार दी तो कोई बात ना, कोई फायदा कोन जाण का। बेटा, न्यू कितने दिन सहन करांगे? न्यू तो आप इन्हें बसणे कोन देंगे, हर सारे जान ते मार देंगे। कर लेण दे बेटा, कर लेण दे तेरे बाप ने। हाँ। जा। थाने तहसील में, थाने तहसील में जा। मैं जाऊंगा जी, हाथ पांव जोड़ के न, कोई न कोई तो सुनेगा। देख लिए। मानना कोन बाबू, कितनी नाट लो। एक दिन इसा होगा, अब थाने, तहसील, गाम, राम, सब उनका पाओगा। और तम है ना, उखड़ू बैठोगे गाम के बीच में, और हाथ जोड़े दिखा दूंगी। अरे इसे काम ना करो, इब भी तम मान जाओ बेटा। उन धोरै पैसा का थोड़ा कोन्या, उन धोरै आदमियां का भी थोड़ा कोन्या। ठीक सै माँ, हलीमी बरतांगे, कोनी खस के चालां, के फायदा लाग्या खस के चालण में? ये तेरा बाबू के करण लाग रहा है? यो वो करण लाग रहा है, बैल मुझे मार। जबरदस्ती तो बुलावे हो ना भाई, बेकसर रह रही है। जी करता हो तो काढ़ जाओ। अरे दिन रात नींद कोनी आती, रोटी खाए कै दिन हो गए, इससे दिमाग रहे बस, क्यूकर के होगा, क्यूकर के होगा। तो माँ, बाबू अर भाई रे, भड़क सै, जब तो गया है। ठीक हो जा ना, जब एक पाणी की कैन तू भर लिया कर बेटा साइकिल पे, बहू ने ना घाल्या करो। तो ठीक सै। भी कहूँ था आराम तै जाइए, मैं ही टेक ले और साइकिल पे मड़ा। ना भाई, कोना चाल्या जावे तेरे तै। आराम आराम तै करके ले आऊंगा माँ। ना। तो ताकि पट में रहने दे भाई। एक तेरे बाबू की बाट देखूंगी, इतना वो ना लेगा, इतना या टेंशन। मेरी तो जिंदगी भाई। आओ तो सुबह चालिए। संजय का फायदा तो है पुलिस में लागण का। भाभी राम राम। राम राम। ठीक सै के? रुक तो जा भाभी, भाज्या ना कर। एक तो है ना, बैठ के बात करया कर। बैठ, गाड़ी में एसी चलाऊं के? तेरा दिमाग खराब हो रहा है के? थम क्यों आंदी जांदी का रास्ता रोक्या करो? गाम में बेरा है, थमने बात चाले है, क्यों मेरी बदनामी करवा रखी है? भाभी, या बेइज्जती थोड़ी हो सै, या तो इज्जत सै अपनी। अरे म्हारी तो इज्जत पूरे गाम में नू ए ना सै। देख, तीन तीन गाड़ी खड़ी है, कौन सी पांगली टक गई, वाए गाड़ी तेरी अर वाए तेरे छोरे की। देख, म्हारा भाई तो गया मर, उस छोरे ने नाम नामी मिल जाएगी, बाबू का नाम मिल जाएगा। देख ले। जब ब्याहे थे माणस इसी बेहूदी हरकत करण लाग जा ना, तो उनका तो होणा ना होणा बेकार ही है। भाभी, हमने तो सदा राज करया, अर राजा के चार चार राणी, सात सात राणी तो होया करे। तमने सदा लोगां की आत्मा सताई है, उनका खाया है। थारा के है, किम्मे कोनी, सबका छीन छीन के। भाभी, सारी हाथ लगाने की जरूरत ना है। किसी बात ना, यो बंटा मुंह पर मारूंगी। भाभी, बंटा जी दो बार मार दी, किम्मे दिक्कत कोन्या, बस तू हाँ कर दे। देख, मेरे घर में तन्ने राणी बना के रखूंगा, ठीक सै ना? अपनी लुगाई ने राख लेना राणी बना के ना। ले, मैं तो रहूं। दे, दे, बंटा का हाथ लगाने की जरूरत ना, छोड़। दे दे ना भाभी, क्यों भड़क ले रही है, हैं? देख, इसने धर पहला तो, ये आराम तै बात कर, टेंशन फ्री होके ना, ये बता, देख, तेरे घर का तो बात कर लूं। करूं? मन्ने किसी तै बात ना करनी कोई भी। सुन तो ले एक बार। मैं, भाभी। मैं नू कहूँ अपनी हद में रह ले। हद में तो सूं मैं, सुन तो ले। देख, हाथ छोड़ मेरा। हाथ छोड़ने खातर ना पकड़या मन्ने, पकड़न खातर छोड़। सुन, एक बार बात, दो जाओगी, दोनों बाण बन के रहियो आराम तै, किम्मे दिक्कत कोनी आवे, ठीक सै ना? हाथ छोड़ मेरा। खुश रखूंगा मैं, सुन तो ले। ओहो, भाभी। जाके हम तो इनके पार पड़ा है। के सै नू? राम राम काका। क्यां की राम राम? हाँ? अर मैं मारा है के मोटरसाइकिल देख के कोनी चला जा? कड़ै मैं मारूं था, म्हारी कड़ै औकात है। आजकल औकात तो थारी बढ़ रही है। मन्नै सुनी है थाने में जाने की कोशिश कर रहा है तू, म्हारे खिलाफ गवाही देगा, रिपोर्ट लिखाओगा। एक बात बताऊं, सांप कै सांप लड़्या ना करता। मैं कित्ते जाऊं, तन्नै के मतलब सै? अर किम्मे करो, क्यों म्हारे गेल लिपट रहे तम? अरे मतलब हमनै नहीं तो और किसनै है? हैं? अरे थारे गेल्यां ना पड़ै तो और किसकै पड़ै? देख, थारी म्हारी के कोए लड़ाई है? थोड़ी जमीन है, उस्से की तो बात सै। पहले भी कई माणस मर लिए, आगे भी मर सकै हैं। तेरा छोरा है अमित, हमने कुछ नहीं करा। हाँ, मन्नै बेरा सै। चोट मारी है। अर जै तन्नै गलती तै भी कोशिश करी पुलिस स्टेशन में जाने की, तो इस बात नै मत भूलिए, पुलिस स्टेशन भी म्हारा है। तन्नै खरीद कोनी राख्या पुलिस स्टेशन, और भी अफसर होंगे। अरे किते तो सुणाई होगी म्हारी। अर वो जमीन सै, उस खातर मरण लाग रहे, थारै सब किमे दे राख्या भगवान नै, तू अच्छी तनख्वाह ल्यावै, तेरा पेट कोनी भर रह्या के? म्हारा तो पेट भर जागा, पर जो थोड़ी ही जमीन है ना, जिस बाबत यो लड़ाई झगड़ा बढ़ता ही जाण लाग रहा है, बस उसका देख ले तू के करणा है। बाकी हमनै कुछ नहीं चाहिए, बहुत शरीफ आदमी हैं हम तो, परमात्मा तै डर के रहें। अरे जमीन, उसमें तो किमे बो बा के म्हारा गुजारा करण लाग रहे सां, क्यों म्हारे दुश्मन हो रहे हो तम? हम दुश्मन कोनी हो रहे, भला हम शरीफ माणस हैं, हम क्यों दुश्मन होंगे? पर थारे तै एक बात बताऊं, तम गंदी नाली के कीड़े हो, नाली ताईं थारी औकात सै, बाहर लिकड़ने की मत सोचे, ना पायां नीचे मसले जाओगे। तन्नै एक बात बताऊं के, किसी गरीब की आत्मा नहीं सतानी चाहिए। भगवान सै ना, उसकी लाठी पड़ेगी। कौन भगवान, किसा भगवान, किसका भगवान? भगवान पीसे आळा का है, पावर आळा का है। अर म्हारे धोरै दोनों चीज हैं, पीसा भी, पावर भी। अरे भगवान तो भगवान ए हो सै, अर वो सजा देगा ना, तेरै समझ में नहीं आओगी, अक थारे सेती बणी के। मन्नै जो कहणा था वो तेरे तै कह दिया, अब कितना थूक बोलो ले। अर तेरे में हिम्मत हो तो जाके देख लिए, कोई कोनी बूझै उड़ै तन्नै, धक्के मार के ताऊंगे। फिर मैं जो थारा हाल करूंगा, उस बात का अंदाजा तू ला लिए। ठीक सै, तू तेरी कर अर मैं मेरी करूंगा। तू करेगा? तू करेगा? क्यों? करेगा तू? क्या हो गया? अरे, किते तो जीण द्यो हमनै। हम भी तमनै हाँ की ना कोनी कहंदे। मैं तेरी शर्म कर रहा हूँ, मेरे बाप की उम्र का है ना, इब तै पहले छह घिचे तेरे माथे में तार देता, औकात नहीं है थारी। बस ये काम आए सैं। अरे किसी का भला भी करणा जाणे सो। तेरा कर दूंगा भला इब्बे। सारा गाम गाळ दे सै तमनै, थारे मुंह पे कोनी कहंदा। बताऊं? तू भी देख, देख गाळ। दिए गाळ। मैं नहीं कुछ। दिए गाळ। पकड़ जा। कांटा खसूता चाल्या। आंटी जी। बेबे। हाँ। राम राम। राम राम। कौन? हम उन्हें का करते हैं जिन्हें थारे बेटा की इतनी चोट छोरे कै मारी। फिर आड़ै के करण आए हो तम? गलत ना समझियो। जाओ तम। एक बार बात कर ल्यो। हम थारे तै बात करण आए हां। उनकी तरफ तै हम माफी मांगां हां। गलती माफ कर दी। वे गलत हैं, पर हम गलत कोनी। उनने थारे साथ गलत करया है, पर हमने इस बात का दुख है। मेरा बेटा मारया है, अर इब मेरे छोटे बेटे कै पाछै लाग रहे हैं जी। एक माँ हाथ जोड़ के न्यू कह है, हमने किसे की क्या की जरूरत कोनी, बस तुम चले जाओ आड़े तै। उनने बेरा पटेगा ना, वो हमारा कोई से ना फिर मार जाएंगे। आंटी, म्हारा बहुत दुख है इस बात का, अर जिद्दे हम आए हां। मैं न्यू कहूँ, जो उनने कर दी ना, उस पर माटी फेरो और गलती माफ कर दो। उनमें बुद्धि कोनी ने। माँ है तू, तेरा कोई सा बेटा मर जा ना, तो उसकी बहू ने क्यां के पल्ले लावेगी? उसका एक छोटा सा बालक है, वो किसने बाबू कहेगा? मैं सारी जिंदगी बैठी रहूंगी? मेरा एक छोटा बेटा भी है, मैं उसका के भविष्य समझूं? म्हारी कोई दुश्मनी कोना थारी गेला। खामखा म्हारे पाछे लाग रहे हैं। मान लिया मैं माँ हूँ, पर मैं भी मजबूर हूँ। मैं होंदे सोंदे एक अच्छी माँ नहीं बन पाई, अपने बालकां ने अच्छी शिक्षा नहीं दे पाई, एक अच्छी धर्मपत्नी नहीं बन पाई। बेटे ने शिक्षा ना बाप दिया करे, बेटी ने शिक्षा माँ दिया करे। हाँ, तो वो अपनी शिक्षा देण लाग रहे हैं ना, पर मेरे तो पसंद कोनी वा। आंटी, हम भी मजबूर हाँ, म्हारी भी इस घर में ना चलती। और तो बेटी, तम आड़ै क्यों आई? हम कुछ काम आए हाँ। काम आए हम। और एक काम करियो, किसी ने नू भी ना बेरा लगण दियो, हम उरै आए हाँ। और आप नू ना सोचियो कि जो म्हारे घरक्यां ने गलती करी है, ये रुपये देके हम वो दाबा दाबा हाँ। ना, ना। हम सिर्फ थारी मदद करण आए ये ना चाहिए। छोरे का इलाज करवा बस लिया। थारी चल ना, तो तुम इतना कर दो, अक उन्हें न्यू कह दो, म्हारी गेला दुश्मनी ना रखे। म्हारी चालती तो कोनी, जे म्हारी चालती होवा तो हम आज उरे ना खड़े पाते, ना वे थारे छोरे गेल्या इसा करते। ज्यूकर थम मजबूर हो ना, थम गरीबी तै मजबूर हो, और हम उनके घर ने ब्याहे आके मजबूर हाँ। मेरा छोरा पेडे के बांध राख्या, मकोड़े छोड़ राखे। हम टेम पे पहुंच गए तो वो बच गया, ना तो मेरा तो दूसरा भी चला जाता। इसी के दुश्मनाई है? हम यो गाम छोड़ देंगे, हम लाग रहे हैं किते देखण। इसी भगवान क्यों गाम क्यों छोड़ो? घर के नो ही बस्या करा। बस रो ना। बसता तो घर ना बसे। उसका तो माफ कर दियो हमने। हौसला रखो। ले जाओ जी। ना। ये नू दिखाने की चीज ना होया करे। चलना फिर भाई। और आंटी, ध्यान रखियो। कुछ तो बताइयो मत ना म्हारे बारे में, हम आए थे अड़े। किसी भी चीज की जरूरत हो ना तो बेझिझक याद कर लियो एक बार। चल बेटी। एक नोट पे नंबर है म्हारा, मिला लियो। रहण दे। और थारी हिम्मत किस तरह होगी उरै आण की? और तेरी के समझाई थी? अब मत ना तू मेरे ले, हैं? सनम। अरे हो जाए, म्हारे घर का मामला है। बोल मत ना जाइए। बाबू, ये रुपये ना एक मैं खोल दूंगा। ये पीसे दे दे इन्हें। थमने शर्म कोनी आई? मेरे छोरे की बहू रहगी, जै थारी जगह मेरी बेटी खड़ी होंदी ना, घेटी तार देंदा, धड़ तै न्यारी कर देंदा। अर तू इब अपना घर खर्चा चलाण ताईं, अपने बेटे का इलाज करवाण ताईं, म्हारे घर के बालकां ने बुलाण लागी, मेरी लुगाई तै भी जान पहचान करण लागी। कुछ ना, कोई गलती कोनी। चुप हो जा तू। अर बात सुन ले, तेरे बेटे ने छोड़ूं कोन्या, चाहे कित लको लिए। या भूल जिए तेरा बेटा भी था कोई। मन्ने कोना पैसे लिए। आगे ना हो ले। पैसे मन्ने कोना लिए ये आप। बेरा मन्ने, टाइम पे हिसाब करूंगा, ढंग तै करूंगा, कती नू तड़फा तड़फा मारूंगा। मेरी के दुश्मनी है तेरी गेला? आगे न कोना मेरे राजा, आ कती शर्म तरवा के मानोगे? अरे क्या बेहुदी, ये कत या आई है नहीं ने, हैं? तेरी हिम्मत के थी रे उरै आण की? म्हारे दुश्मनां के घरां आण की तेरी हिम्मत के थी? के करण आई हो तम? ले ली ना जान मुसीबत में। मैं तो जानती भी कोना तमने। मेरे गेल्या तम भी पिस गई। वो कह्या करें ना, चणे गेल्या गुण पिसे। थारा भी नंबर टेक दिया। पर मन्ने दिक्कत एक हो रही है मेरे बेटे की। भगवान कोई रास्ता काढ दे, इस आदमी तै बचा ले हमने बस, हमने इस आदमी तै बचा ले। देख ले, ये भी के कानाफूसी करण लाग रही है। बाबू। आए, एक तो पहले तो मन्ने न्यू बताओ, रुको तम, जाओ कित सो? ये उनका घर ना रुपया दे के आण आली स्कीम किसकी थी? घणी धनवान हो रही के तू? कितने एक रुपये तेरे कने? हैं? सनम, मैं तो न्यू कोना कमाए जांदे ये। न्यू गई थी। और उसके छोरे ने मारण खातर मैं तुल रहा हूँ और तू उसके बेटे ने बचाओगी? दुश्मनां का साथ देगी रे तू। हैं? और तेरी हिम्मत किस तरह होगी, बताइए? के थ्या होगा? म्हारा उसकी जान थ्या होगी, उनकी जमीन थ्या होगी। कुछ ना धरया इस दुश्मन। तन्ने कोनी लेणा देणा, के धरया के ना धरया, मन्ने ज्ञान मत ना बांट्या कर तू। तेरे तै न्यू कह दी, उनका जाणा नहीं तन्ने, हैं? वे बाहर गाम तै आके बस रहे हैं और इतनी दुश्मनी अच्छी कोनी, मैं तो न्यू कहूँ। तेरी बुआ की छोरी है, अक कोए और मौसी कंठा तेरा उस गैल है, हैं? ना स्याणा। फिर तेरी हिम्मत किस तरह हुई, मन्नै न्यू बता, नहीं रांड के गट्ट्यां नै काटूंगा। अड़ै बैठ कै लचकीर काढ, आगे तै कद्दे नहीं जाईं, कान पकड़ के माफी मांग। बोल। ना जाऊं जी आगे कदे। सही बता दे। कोनी जाऊं कदे। जै आज पाछै तेरी जबान पै उनका नाम भी सुन गया ना, इस जबान नै काट दूंगा, बोलण तै भी तरस जाएगी। सुन गी? मर ले भीतरा नै। लिकड़ ले। हम उन्नै मारण पै तुल रहे हैं, या बचाण पै तुल रही है, बणैगी बैद। देखी ना धरमार्थ। तो गई आपां। आज तो गए तूफान, ना तो पहल का सन्नाटा है, वो मन्नै ना बेरा के होगा। और मैं तो नाटूं थी। कितनी बड़ी चौधरण हो रही है। देवर, मार क्यों रहा है? मन्नै के कह दिया? मेरी चुप रह जिए। पर मेरी बात तो सुणो, म्हारी कोई गलती कोनी। ना। ना। इसमें म्हारी कोई गलती कोनी। तेरी गलती कोन्या, तेरी गलती कोन्या, तेरी गलती कोन्या। इसमें मेरी कोई गलती कोना। माँ लेके गई थी हमनै। हैं? माँ लेके गई थी हमनै। तू क्यों गई? मैं नाटूं थी, पर माँ नै जबरदस्ती कर ली इसमें। तन्नै न्यू बेरा ये पहाड़े तै कट सकै है? बेरा कोन्या तन्नै? बेरा है? आज के बाद फिर क्यों लेके कोई गलती ना करूं मैं। आज माफ कर दो। मरा मान गई। मैं आप तै पूछे बगैर तू मरा मान गई के मन्नै? हैं? तन्नै न्यू बेरा मेरी आंख्यां कितना रोब सै। गलती होगी बस आज। बड़े तै बड़े गुंडे डरैं हैं मेरे तै, अर तू मरे के डरती रह, हैं? बीच में पड़ेगी। आज ना, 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 ना। माफ कर दो। तेरे जिसे ना। मैं कहण लाग रही, मैं कदे भी किसे के साथ में ना जाऊं, बस आप तेरे जिसे बहुत से मुजरिम थाने में आ जोड़े मेरे आगे। अर तन्नै बेरा है, मन्नै उन पर दया बिल्कुल भी ना आती, क्योंकि वो मेरे नजर में मुजरिम है। अर तू मेरे घर में रह के मुजरिम हो रही, तन्नै बख्शूं कोनी। इसमें म्हारी कोई गलती कोना, माँ लेके गई थी हमनै। अच्छा। इस मारे चले गए हम। माँ न्यू कहेगी, कुएं में पड़ जा, पड़ जाएगी? बोल। आज के बाद मैं कहूँ, जा घर तै लिकड़, कुएं में पड़ जा, पड़ जा। एक गलती तो भगवान भी माफ करे। तो मैं भगवान कोनी, दरिंदा हूँ असली दरिंदा। कौन हूँ? कती ए खौफ खत्म कर दिया तन्नै तो, हैं? मैं तो न्यू सोचूं था अक मेरी तो आंख्यां का ही रोब बतेरा है, पर तन्नै तो सबके माटी मिला दिया। मेरे रोब का, मेरे नाम का, सब क्यांए का नाश कर दिया। अरे लखा। आगे तै गलती ना हो, बस लास्ट मौका दे दो। कोई और बात सै तेरे धोरै कहण नै? कोई सफाई देण नै हो? मैं कोई सफाई ना देती, बस माँ नै कह दी तो मैं चली गई। अर मैं नाटूं थी, मन्नै माँ तै कही भी थी कि थारे बेटे तै पूछ ले एक बार। अच्छा, माँ अपनी जगह सही है, लेकिन तू अपनी जगह सही कोनी रही। जब तू नाटती ना माँ तै, हांगा मार के कोनी ले जाती माँ। तो फिर? अरे वो हम उन्नै खत्म करणा चाहवैं हैं। तो इतनी एक आंख देखणा नहीं चाहते। इतनी दुश्मनी अच्छी थोड़ी ना है। आखिर में फिर भी वह भी तो इंसान है, हमनै ज्ञान मत दे, ज्ञान मत दे। इंसान है, उन्नै के रहण लाग जाणा है, हैं? इतनी मेर आवै है तन्नै, रह उनके ठाट तै। बकवास कर रही। आगे तन्नै जो करणा है ना, समझ गई होगी। अगर ना समझी हो तो और समझाऊं। समझ गई। चाहिए खुराक और? हाँ, मर जा। कती अपनी मुहार चालै है, न्यू नी बेरा हम के आदमी हैं। बकवास कर रही। लुगाई ए काबू में कोनी असल में। बणाऊंगा तन्नै इंस्पेक्टरनी मैं। या पाणी की बोतल होगी, मेकअप का सामान हो गया। किसका मेकअप का सामान? हैं? यो सामान पैक करया है सारा, हैं, जो कि आगे चल के जरूरत पड़ेगी सामान की। किते घूमण जावां के आपां? हैं? आपां ना, तैं। क्यों? एकली। क्यों? तन्नै बेरा कोन्या? बताणी पड़ेगी मन्नै? जो कांड थमनै करे हैं तीन बार लाग के नै, उस खातर मेरा यो ए फैसला है कि वो बैग ठाओगी अर इस घर तै लिकड़ेगी आड़ै तै। हमनै कोई कांड कोनी करया। और माँ के गेल्या गए थे हम बस। अच्छा। और माँ का यो कहणा था कि उनका छोरा कै घणी चोट लागी तो उनके छोरे कै गोली मारांगे। पहला हमनै जान तै मारा था, उसनै ले दे उल्टा, हैं? के जाम के तै देगी छोरा। तो सासू गेल तो जाणा ही पड़ा। सासू गेल जाणा पड़ेगा, हैं? सासू तड़कै नू कह, कुआं में पड़ जा, पड़ जा कितै। फिर सदा तेरे तै कह राखी है, तेरे धणी की बात मान्या कर। वो चीज तो मैं कह दूं, शुरुआत भी उठै तै है, मेरे तै खत्म होणी चाहिए तेरी बात, पर माँ कड़ै बीच में आवै है। बोलती क्यों ना है? हैं? बोलती क्यों ना? थम घर नै ना थे। घर नै कोन्या था, फिर मैं मर गया था? हैं? मर गया था के? फिर बोलती कोनी बे। फिर माँ लेके गई थी। तो तै माँ तै नाट सकै थी, मेरा धणी मन्नै मार देगा जान तै, काट देगा, तन्नै इस चीज का बेरा कोनी था के? तो मेरा धणी, मेरा धणी, थम उस माँ के भी बेटे हो। माँ, माँ की बात अलग सै, ठीक सै, माँ की जा कितना जा है, मेरा बाबू अपना आप देखेगा, ठीक सै ना? अर तेरे पै हक मेरा सै। हक ना मैं कोई खिलौना कोनी सूं हक जताओ, क्योंकि थमने भी कोई हक ना निभा राख्या अर ना कोई अपना फर्ज निभा राख्या। मेरे भी बहुत से हक हैं थारे पे, एक आधा निभाओ के। मन्ने जो फर्ज निभा राखे ना, के फर्ज निभा राखे हैं? वो कोई भी कोनी निभा सकता। नू तो 50-60 हजार में जानवर भी लाके खुट्टा के बांध दिया जा, टाइम तै उसने चारा दे, टाइम तै उसके ठाण बदल दे, नू ही म्हारे में कर राखी थमने। तू एक काम कर, फेर नू कर, मेरे तै तू तलाक ले। तन्ने डांगरां आली बात कर दी ना, डांगरां आला काम मैं करूँगा तेरा मैं। ठीक सै। बैग ठा और तू लिकड़। तलाक देना चाहो? हाँ, मेरे तो आण खातर तैयार बैठी सै, रकड़ कड़ तो आऊंगी। फिर जो थारा आना चाहवे है ना, उनने बुला लियो, क्योंकि मेरे माँ बाप की नजर में भी थारी कोई घणी बढ़िया छवि ना बन रही, वे तो खुद दुख पावे हैं। छवि बनानी पड़े सै आदमी ने। क्यों ना, अपनी छोरी है ना, किसी माणस का हाथ में कोनी, जानवर। जानवर ना कह, फेर कहूँ तन्ने मैं अपनी औकात में। तलाक चाहिए ना? हाँ। इब कोई हक नहीं थारा, मेरे पे हाथ नहीं चला दोगे। गोलियां ते चल। आंगले नीचे, इब मैं थारी लुगाई ना हूँ, थप्पड़ भी मार सकूँ। जा, थप्पड़ आले जोहड़ में जांगे सीधे। घेटी के रस्सा बंध के ने, चक्कर में पड़ रही है। अर मन्ने तो बात कह रखी है भाभी तै, भाभी आए ना जाएगी, वा तैयार बैठी है। छोरा भी गैल लिया होगा, अर बहू भी गैल लिया होगी। बाबू तै बतानी पड़ेगी बस। माँ। क्या हो गया? माँ। आराम तै चाल्या कर। के आराम तै चाल्या करूँ? क्या हो गया? तू कद आगा लेवेगी? हम मर जावांगे या इज्जत खराब हो जाएगी जब। किसने के कही है? वो ताऊ लखी का छोरा दीपक, उसने आज गाल में फेर हाथ पकड़ लिया। वे उल्टी सीधी बात करी है कि तेरे छोरा के नाम एक गाड़ी करा दूंगा, या गाड़ी तेरी, जोण सी बात धरेगी वा ए तेरी। मैं तन्ने राखण ने तैयार हूँ, तू हाँ भर दे बस एक बार। रो ना, रो ना बेटी, सोचां हाँ किमे, क्यूकर गैला छुटवावां, रो ना। उनके घर की बीरबानी आई थी, तीन है उनके घर में, दो बहू और एक उनकी सासू, तीनों आई थी अपने घर में। पैसा की गड्डी ले रही थी, पायां में पड़े थी, न्यू कह थी, म्हारी म्हारे घरां भी कोनी चालती, हमने बहुत दुख आ रहा है। अर थारे छोरे गेल्या उनने यो हाल करया, म्हारा नाम ना आण दियो जी, ये पैसे पकड़ो अर इलाज करवा लियो और छोरे ने किमे खुआ प्या दियो। अर जो इज्जत खराब करण लाग रहे हो उसका के? अर बेटी, उन मन्ने इसा लागे है, वो भी बहुत दुखी कर रखी हैं। उनके पाछे पाछे वो बुढ़ा लिया। आड़े मेरे हाथ में तै वो रुपये भी खोस ले गया। अर उनमें तै एक बहू न्यू भी कह थी, हाँ, कि इन 500 के नोटां में ना एक में म्हारा नंबर है, तो नंबर पर फोन कर लिए, पर वो नंबर भी गया। इब उन तै के बात करनी? रुपये? रुपये का कौन सुसरा ले गया, उनके पाछे पाछे आ गया, बहुआं ने मारता ले गया है, उकी सासू ने मारता ले गया, आड़े भी उकी सासू के तीन चार थप्पड़ मारे। तो माँ, न्यू तो आप ही ने फिर मरना ही पड़ेगा, जीण का कोई फायदा ना है, क्योंकि वे इसे माणस है, कदे भी किमे भी कर सके है, अर मैं ना चाहूँ। ये मन्ने डर लागण लाग्या बेटा, जो अपने घर की बीरबानियां ने न्यू सताण लाग रहे हैं, तो हम तो बहुत मामूली सी चीज हां। हमने वो के, आ जा लेण दे तेरे बाबू ने भी, हम इतने भी, एक बार मैं बैठ के बात करूँगी। ठीक है। तू जिक्रा ना करिए क्याहें का भी। कोनी करूँ। वो चा बना रखी है, दो घूंट छाण दे। और बेटी, हाँ। पी ले। मेरी बेटी का हाथ पकड़ लिया। ए, के नाम है? पूरे ना तमन्ना। हम तो आगे जिक्रा ना करिए इस बात का। क्यों लुकाण लाग रहे हो माँ तम? मैं अपने हिसाब तै बताऊंगी, पर तू एकदम तो ना बताइए। हाँ, उसका खून। कोनी बताऊँ मैं किसे ने भी। सांस लेण ने थोड़ी थोड़ी आन पीऊंगी। मेरा सांस कोन जुड़ रहा। मैं बहुत दुखी हो रही हूँ तमन्ना। मन्ने कोई कुआ झेरा नहीं पा रहा बेटी मरण ने। मैं कित लुकाऊं तन्ने? माँ, कित? तू नू हिम्मत तोड़ेगी, फिर म्हारा तो जीणा ना जीणा बेकार ही है। हार गई मैं, मैं हार गई हालातां तै लड़ते लड़ते। मेरे पोरस थक गए बेटी। मैं किस किस गेला लड़ूं, मैं किस किस ने बचाऊं? अरे बना, मेरा एक जी में आवे है, मैं लेके चक्कू और तीनवां ने काट ही दूं। एक आदमी जेल में चला जागा। मेरी तो भी उम्र हो रही है। इसा किमे ना करिए, इब जो कुछ भी करना है वो मैं करूँगी। कुछ ना करना तन्ने तमन्ना, ए तमन्ना, कुछ ना करिए बेटी तू, अपने बस का कोना कुछ करना। म्हारे मर्द ना कर पा रहे किमे उनका, हम तो लुगाई जात सां, हम के करांगे? किसका हाथ जोड़ूं? सब पैसे आळां के हैं। मेरा छोटा पोता है, मेरे बेटे का बेरा ना के हाल करेंगे। कुछ समझ माए, एक खुशी की बात बताऊं के? खुशी की बात? हाँ। ए बेटी, तावळी बता, मन्ने को सपने में खुशी कोनी। पर आज तो खुशी की बात है। तावळी बता दे, मेरा काळजा बेताब हो रहा सुणन खातर। तेरे बेटे की नौकरी गई। हैं? हाँ। हे भगवान, बेटी। कोई तो राजी नू होया करे कि म्हारा सरकारी नौकरी लाग गया है और म्हारे की नौकरी गई है। चुप हो, चुप हो। फालतू बोलण की जरूरत ना है, सही तो बोलण लाग रहे। हाँ, बहुत बढ़िया होया है ना माँ, एक नंबर का काम होया आज। तू आगे नो। मैं नु कहूँ, मैं नु कहूँ, आगे नो ले। अरे। चुप रह जियर ना तेरे। तो सही कहण लाग रही हूँ। आँखां में जी आओगा। क्यों? तेरा टाइम जा लिया इबे, बहुत बढ़िया। हाँ। भीतर भी नहीं होता, अंदर पड़े थिया। के? अच्छा। सही तो कहण लाग रही हूँ, इबे मैं खुश होण लाग रही हूँ। मन्ने नु बहुत खुश हूँ मैं। इब क्यां की दोष दिखावे है? इब क्यां, मेरे कान लखा, एक माँ तै आँख मिला, इब क्यां की दोष दिखावे? मैं पहले बहुत परेशान हूँ, अक मेरी नौकरी छूट गई। तेरा लक्षण शुक्र है, बढ़िया। मैं तन्ने कोई बहू का मुंह में घी शक्कर है। बहुत बढ़िया होया। भरेगा ना, वो भरेगा। तो मन्ने कोनी इसी जरूरत बहू की। मन्ने भी कोनी इसी जरूरत बेटे की। बाबू। खबरदार से मेरे से बात करी तो। हाँ। छोरा का मारण की तेरी हिम्मत किस तरह? खबरदार से दूसरा ना मार दिए। ठीक है। बहुत होली ना। बहुत होली नहीं। मेरी बात सुने। नीचे कर ले। आंगली तू भी नीचे कर ले। मुच्छां ने पाड़ के हाथ में दे दूंगा अपनी सासू वाले के। ले ये रहा लठे। हाँ, मार के दिखा, मार के दिखा। के करेगी? के करेगी? उल्टा मारूंगी। 1 मिनट में घर तै बाहर कर दूंगा। कदे चौधरण बण के सपने ले रही हो। आवाज नीचे। बहुत हो लिया। यो खोवा पे अंगोछा धर के बहुत चाल लिया। इब न्यू देख, अब घर किस तरह चलेगा। ऊंची बोल के मन्ने डराण की कोशिश ना करे। ना, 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 मैं डराऊं कोनी। एक बहू तो चली गई, उसके तो तलाक के कागज आ जाएंगे एक दो दिन में। माँ। और दूसरी माँ, तू ना बोले, या बात तो मैं ही बोलूंगी, मेरे मुंह तो अच्छी लगेगी, क्योंकि एक गई ना, उड़े दूसरी भी जा सके है। और इसे गंदे आदमी के धोरे तो रहण तै अच्छा एकला आदमी रह ले। मेरी बात सुने। मैं नु कहूँ, जेठ है, जेठ बन के रह आराम से, फालतू। चुप हो जा बाबू। रहूं मैं भी कोनी अड़े, रंडे रोटर विधवा दाले। जाना है दोनों सासू पुत्त का झगड़ो। मेरे छोरे ने सांझ बलि ब्याह ल्याऊंगा, नौकरी गई है ना, और तो के मना गया होगा, नौकरी पे चढ़वा दूंगा बेटे, चिंता करने की जरूरत ना है। गई। तीनों जने अपने खड़ी सब्जी और खुशक रोटी। उल्टी बात ना करे, बुढ़ापा में रोटी नहीं से किते भी। बाबू का चमचा। कित रोटी बाबा हरामजादा। कदे न्यू देख्या है माँ दुखी है, सुखी है? मेरे को लकड़ ले करता है। इब दुखी है, दुखी रहेगी। खबरदार से। मेला भी कौन है? जितना तेरा है ना, उतना ही मेरा है। पर तन्ने अपने गुलाम बना रखे हैं, ये बेटे कोनी। तो माँ। ये तेरे इशारे में नाचण वाले वे हैं, बड़वे, क्या करें वे नचार, वे हैं। तो इसी लुगाई की हमने भी जरूरत कोनी। इसा आदमी की जरूरत मन्ने भी ना है। ए बेटी, जाओ तो। कदे नहीं सोचता तेरी जरूरत है, मन्ने तेरी सुन ली, कोई भी ना सुना। चल ना माँ, हमने ना थू है इस आदमी पे। ए लगड़ा ने। बाबू। डरण की जरूरत कोनी, ना घबराण की जरूरत है। दीपक, तन्ने जो पसंद है ना, तेरा ब्याह उससे तो होगा बेटा। और संजय, तन्ने जो पसंद हो, बता दिए, आंगली टेकेगा ना, उससे तो ब्याह करवा दूंगा अपने बेटे का। जान दे इसी बेहतर आंडे हैं। या इब गई है, आ भर की तरह हम चार ल्या दूं। तो बाबू, एक बात कोनी समझ में आली, इनका व्यवहार एकदम क्यूकर बदल्या? अरे मरण दे ना, गादड़ की मौत लागे ना, गाम कानी भाज जा करे। बाबू। अक मार दे साले ने तन। न्यू बताओ ना, ब्याह उठे होगा के? अरे उठे होगा, चल। बस तो, इबे चलां। और के? आगे पड़ी है, आ जा ना। नौकरी की। अरे आ जा ना। नौकरी बाबू सै ना, इतना सारी चीज अपने और रोटी हम पो के खावांगे। बावला। आगली बनाओगी, आजा। चल। तो बाबू परमानेंट टर्मिनेट कर रखे हूँ मैं। अरे किम्मे कर रखे हो, लाइफ टाइम कर रखे हो। हाँ। ये है ना गांधी वाले, मारांगे छाती में, जिस चढ़ते नौकरी चढ़ा देंगे। अरे पहले भी तो रुपये दे लगवाया था। डीजी आई था ना, उसने कांधे पै धर के न्यू कही थी, अक तन्ने कोन लागण दे। अरे वो ही न्यू कहेगा, टेंशन ना ले। वो न्यू कहेगा, बेटा आजा, कोई ना होगी गलती मेरे ते। टेंशन ना ले। तो फेट ले एक बार। सीएम की घंटी पहले जिसते फेटना चाहिए ना। सीएम की घंटी जागी, उसका कान में जाके बोल लेगी, छोरा ने लगा दे, झप देणी लगाओगा वो तो। अरे यार, इसका कालजा है बहुत बोदा। हाँ। अरे लखी का होगा, इतना डरण लाग रहा है। चंद्रपाल, चंद्रपाल। बाबू, हाथ जोड़ां जी, म्हारी कोन्या गुंजाइश थारे ते लड़न की। हम आज की मोहलत दे दो, हम तड़कै आड़े ते चले जावांगे। ले ले। हमने समधणे, हाथ क्यों जोड़न लाग रही है? अर क्यों चले जाओगे? आराम ते रहियो। अर उरे क्यों? क्यां की समधण है? अरे मेरे तो कोई छोरी भी कोन्या। समधण क्यां की? किस तरह बोलण लाग रहा भाई तू? अरे छोरी ना, तो छोरी बरगी बहू तो है थारे घर में। हाँ। जबान संभाल के बात करिए, मेरे घर की बहू है वा। मेरा छोरा मरया है। अरे तो ठीक हो गया के? चलो, छोरा ठीक हो गया बाबू, देख ले। अरे ये तो ठीक करेगा, जा। मैं काम करूँ के? कर ले तेरा काम। अरे कितना काम सै? अरे तू सेहत में लागे ठीक सै ना? अच्छा लागे देखे, के सुथरा लागे छोरा है ना? हाँ, शुक्र है परमात्मा का। तेरा स्याणा भी हो गया तो यो। उसने डांट। सही है, वो सही करण लाग रहा है। हाँ? ओ, सही करण लाग रहा है। के सही? ले। देख, जो भगवान करे ना, अच्छे खातिर करे है। अरे बेरा हाँ, हाँ। जोड़ी कति फिट बैठी है। के आखिर खड़े हो। अरे, दोरे ही खड़े हो ये दीपक के। एक फोटो तो बना थारा, रुक जा, एक बार साइड हो। अरे फोटो, म्हारी बहू। समधणे, क्यों कबाब में हड्डी बन रही है? बनावांगे यार। हैं? म्हारी बहू है यार, देखो। अरे म्हारे भी बहू है, हम कौन सी इसने बेबे बना के ले जावांगे? छोरा ब्याह रखा है ना। मन्ने बेरा है। तलाक की बढ़िया मेरा ना, तो। मन्ने देख, इसके छोटा छोरा दे, हमने समझे। गरीब आदमी हम। तू समझा नहीं समधण ने, और तन्ने भी ज्यादा पसंद ना हो ना, आज ये तेरा भी करवा दूंगा ब्याह। तू ये पहले तू क्या है? ए, राम ते। तू नहीं। दुखिया ने सहारा बना हम उसका। आप कहेगा बात कर। हाँ। हाँ। हम आप नहीं थारी। बोलण का ले जाए, आप भी कह लेंगे, थारे पां भी पकड़ लेंगे। क्यों पकड़ लेंगे म्हारे पां? थारे रिश्तेदार साहब। इनने फोटो खिंचवाणी है, एल्बम बनवाणा है, वीडियो कैसेट भी बनवाओ है बेटी, चिंता ना कर तू। सारी बनेगी, चिंता ही थम ना करो। भाई साहब माड़े आइए एक बार। अच्छा, तेरा भाई खील गेरण खातर बना रखा है। पहले तैयारी कर रही, स्याणी है तो भाई। स्याणी सै। खील तो थारे तीनों पड़ेंगी। यो पुलिस वाला ने कुकर है एकदम में। ना, हम तो वो मजाक कर रहे थे, रोले ना खत्म करण आए थे हम तो। हाँ। न्यू देखां थे थारा भी उतना डर सै के भीतर में। हाँ, ताऊ चिंता ना करे, रोला तो खत्म कर दूंगा आज सारा। देख, मेरी बात सुन। इन्ना तो मैं न्यू रोला खत्म करना था, इनका कालजा पहले तो कंधा पे आता था एक तो। अरे, कोई बात नहीं। कंधा पे आता था, मैं उरे खड़ा हूँ। तेरे बाप से सुन। देखो, आराम ते सुनो। मेरा जीजा मारया था थमने। स्टार देखे है ना। आज मेरा पाटेगी थमने सारी। जीजा? तेरी नौकरी गई, तेरे पर जब भी ना डटया गया, उसके बाद भी इतना ही घमंड रहे तेरे में। बाबू, करो ना बात। शर्म कर ले ताऊ, मेरा हाथ उठ जाएगा खामखा। ये देख, ये कर ले। लाख 2 लाख ले लो। ईसा है। भाई आयो मेरा। ये पड़े तेरे लाख 2 लाख। शर्म आओ तने। तेरे एक धारा और लागी। ऑन ड्यूटी अफसर ते तू रिश्वत देगा, इतना बड्डा हो गया है। कोई बात ना बेटा, हम गलती मान लेंगे इनते। दीपक है, छड़ दे, पां पकड़ दे। गलती अड़े कोनी, गलती भीतर मनवाऊंगा थारे तीनों की। भीतर ताईं जाण की बात तो कोन्या, गलती ने गलती मान ली, उस ते बड़ा आदमी कोनी होंदा। जनाब, 10 लाख दे देंगे। क्या ये बात करी ना तने? 10 लाख देगा? 15 लाख। 15 है? दिवाऊं तेरे 15, और देगा के का दे? कोई बात कोन्या। अरे भाभी तो माँ समान होया करे। क्यों भाभी? अरे जे भाभी माँ समान होवे है तो गंदी नजर क्यों माँ पे? एक और मार इसके। गलती, गलती जी म्हारी, गलती। गलती मान ले। बढ़िया, किसी बात करे है। ले तेरे पां पकड़ दूं, म्हारी गलती है। दोनों, दोनों, मान लो। बेटा, आड़े ते ठा ले जा इन्ने। तेरे पां पकड़ दूं, फुटवा दे। क्या फायदा है नू? बढ़िया। आजा, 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 उठ ले तो। समझण, ए, तू तो घसेड़ के ले जाऊं, कोई चल पड़ेगा। माणस कोनी, कसाई सै। कसाई की बात जल्लाद है, जल्लाद है। इन्हें बाहर लिकड़ने चाहिए। आजा, बरात आई है लेण खातर। चल, अड़े दे। सजा दिए। अरे, फिर भी जिंदगी भर याद रखें। तू या बात करो थी के? हाँ, माँ। कि मैं करूंगी जो करूंगी। हाँ। तन्ने सोमण ते ही बता दी। तो और के करती? और कोई चारा था अपने धोरे? माँ, सही कह रहा भाभी ने। अरे या सलाह मन्ने दी थी भाभी तै, अक भाभी, न्यू काम चालै कोनी, यो खेल तो खेलना पड़ेगा। मैं मेरे घर क्यां नै बीच में ल्याणा ना चाहूँ थी, पर मजबूरी में और के करती? सही कहा बेटी, इन तै गैला छूट गया। एक बार मैं इनकी बीरबानियां धोरै जरूर जाऊंगी, उन्हें संभाल के आऊंगी। बहुत अच्छी हैं वो, वो इन तै डरया करती। और चिंता ना कर, चल तू भीतर चल। माँ, भाई। वे तो बड़ी अच्छी हैं। तन्ने सुनी थी, मैंने एक बात कही थी, भगवान घर देर है, अंधेर नहीं। देख माँ, वो काम हो गया ना। अरे बढ़िया हो गया। अरे सुनी ना भगवान ने अपनी। भगवान जो करे सै ना, वो ठीक करे सै। अर बोड़िया ने बहुत बढ़िया काम करया ना, अपना तो जीना हराम हो रहा। जो ये न्यू सोच ले है ना, अक भाई ये तो गरीब हैं, इनका तो कोई कोन्या आगे पाछे, इनका फायदा ठा ल्यो, खासकर पैसे आले, तो उन्हें एक बात समझा दूँ हूँ मैं, अक गरीब की भी इज्जत हो है, गरीब भी मान सम्मान चाहवै है। पैसे आले आए तो कोन्या होता, अक ले भाई पैसा आला है तो वो कुछ भी कह जाएगा, कुछ भी कर जाएगा। मान मर्यादा सब राखे हैं, अपनी बाहण बेटियां ने सब बचा कर राखे हैं। मैं यो स्टोरी जो दिखाई गई है उसमें यो ही समझाना चाहवां हाँ, अक अपने घर की इज्जत, न्यू कहा करें, जिंदगी बार बार नहीं मिलती, एक बार मिल रहा है। और जै इसी सिचुएशन म्हारे बरगी आ जाए ना, डट के सामना करियो। पां पीट लेगा, कितने दिन पिटेगा? 100 दिन चोर के, एक दिन शाह का जरूर आवे है। वो कहा करे ना, परमात्मा सबका हो है, परमात्मा जरूर साथ दे है। तक ये पीस्यां आले जो घणा घमंड करे है ना, हम तो न्यू तोप चला द्यां, इंसानां तै इंसान डर जाएंगे, उस तै तम डरियो। तो भैया, हमारी एक छोटी सी स्टोरी थी, इज्जत के ऊपर स्टोरी थी या, तो आपने अच्छी लाग गए, लाइक, शेयर, कमेंट कर दियो। मेरी पूरी टीम की तरफ से सब ने हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।